मैं शिव जी की शिष्या शैलेंद्र गुप्ता, शिव जी की चरण में हमार प्रणाम। नीलम दीदी हरेंद्र भैया के चरण में हमार प्रणाम। माता भवानी जी की चरण में हमार प्रणाम। माता गौरा पार्वती जी की चरण में हमार प्रणाम। हम बहुत ही सुंदर महाशिवरात्रि पे कथा लेकर के आइल बानी। रौरा लोगन ई कथा के अंत देखम लोगिन और सुनम लोगिन। हर हर महादेव, जय भोलेनाथ। कार्तिक गणेश की जय हो। हर हर शंभु, घर घर शंभु, जय जय भोलेनाथ। एगो गांव में मोची रहलेन और उनकर पत्नी रहली और दूगो छोट छोट बच्चा रहेलो। मोची बहुत मेहनती करस, मेहनत से गांव गांव में घूम के जूता चप्पल वगैरह सिलाई करके और जो भी बा उसे पैसा मिलो तो घर के रोजी रोटी चलो। और जवन मोची के पत्नी रहली, पत्नी बहुत पूजा पाठ से मतलब राखस। सुबह में जागस तो नित्य कर्म कैला के बाद नहा धोआ के शिव जी के मंदिर में जाके एक लोटा जल चढ़ावस, शिव जी के चरण में अर्पित करस और तब ओकरी बाद अपना काम में लागस। ऐसे ही कुछ दिन बीतल तो महाशिवरात्रि वाले दिन के वो मंदिर में बहुत धूमधाम से पूजा पाठ होखे वाला रहे। तो मोची के पत्नी कहत रही मोची से कि रउरा कुछ पैसा दी कि हम शिव जी के चर्चा वर्चा होताटे मंदिर में, महाशिवरात्रि पे पूजा पाठ होता, उनमें हम कुछ दान दक्षिणा दे दी। तो ये मोची कहतारन कौनो बात नहीं है, तू जाके शामिल होई है। हम जो भी बा जूता मोजा सी के गांव से कुछ पैसा मिली तो हम ले आएम और टाइम से आके मंदिर में हम पैसा दे देम तो तू दान कर दी है। ऐसे ही सुबह में ये अपन ठेला लेके चल देलन गांव गांव में घूमे, जूता मोजा सिए खातिर, चप्पल सिए खातिर। तो घूमते घूमते वही मंदिर के आगे पहुंच गए तो देखा तारन कि वो मंदिर में बहुत धूमधाम से पूजा पाठ होताटे, कीर्तन होताटे। तो देखा तारन कि वो मंदिर के गेट के किनारे एगो भिखारी बैठ के शिव चर्चा कथा सुनताटे, भजन कीर्तन सुनताटे। जब तक ले वो मंदिर के पुजारी जी के नजर पड़ गई। वो पुजारी जी के नजर पड़ गई। अब पुजारी जी के जब नजर पड़ता तो देखा तरन तुरंत वो भिखारी के पास आ गईलन। कहतरन कि तू एजा से भागत रह कि ना, अपन हुलिया देखा तारा, मंदिर के आगे खड़ा हो गई बड़ा। तो जौन भिखारी रहलन वो कहतरन कि हम का करतनी, कोने में तो बैठ के कथा उथा सुनतनी, हमरा के सुने दी। तो कहतरन तू भागा ये मंदिर के आगे तू मत खड़ा होकर, नहैले धोइले हइले नहीं खा, बिल्कुल तेरा देह से बदबू आवताटे। तो कहतरन कि रहे दीना हमरा के ये किनारा खड़ा होके हम भजन कीर्तन तो सुनत नहीं। तो जौन पंडित जी रहलन, पुजारी जी, कहतरन कि ना तू ये जैसे भाग। जब तक ले पुजारी जी के नजर पड़ता मोची के ऊपर, तो मोची से कहतरन, हे मोची, तू ये भिखारी के अपना ठेला पे बैठा के ले जाके गंगा जी में ढहा के आ जाइए, जा तू ले जा। अब मोची जी वो ये बात सुन के सदमा में पड़ गईलन। अब सदमा में पड़ला के बाद वो कहतरन एगो तो पता ना हम कौना जन्म के पाप कइले बानी कि जूता मोजा सिए के पड़ताटे।
जूता मोजा सी के अपन गुजारा करे के पड़ता। एक बारी हम पाप कर ली, ले जाके भिखारी के नदी में ढहा दी तो का करस? ई पंडित जी के आदेश के पालन कैलन। वो रिक्शा पर बैठा लेलन, ठेला पर बैठा के रास्ता में ले जाता रन। तो कहता रन कि ना, हम ई घटिया कर्म ना करम, काहे कि पता ना कौना जन्म के पाप बाटे कि हम दर दर भटकतानी। फिर कहता रन ये भिखारी से कि तरह के हम नदी में ना ढाहेम, ले चलतनी तरह के नदी में ना ढाहेम। तो भिखारी कहता रन कि कौनो बात नहीं के, तू पंडित जी के आदेश के पालन कर, नदी में ढाह चाहे कहीं और ले जाके हमरा के छोड़ा। तब मोची कहता रन कि ना, हम यही रास्ता से जानी, नदी के किनारे बीच में जंगल पड़ल बा, एमे रौरा खातिर हम झोपड़ी बना देम। अब झोपड़ी बनावला के बाद ओमे रौरा के रखेम, आ जो कुछ ई जूता मोजा और चप्पल सिलाई कैला से मिली पैसा, तो ओके राशन हम अपना घर खातिर ले जाएम। तो घर से ही तारा के भोजन वोजन बना के पहुँचा दे हम। तो उ भिखारी कहता रन तहार मर्जी, तू नदी में ढाह चाहे हमरा के ई जंगल में कुटिया बना के रखवाव। तो ई वही ठेला पे इंगरा के बैठा के बढ़िया सा लकड़ी उकड़ी चुन के एगो झोपड़ी बनैलन। आ झोपड़ी में वो भिखारी के रख देलन। कहे लगलन कि तू यही में रह, हम यही रास्ता से रोज जानी जूता चप्पल सिए खातिर गांव में घूम के सी के ले आवे नहीं पैसा। हम यही रास्ता से आएम तो तरह के खाना भी पहुँचा देम सुबह शाम दोपहर के। तो भिखारी कहतरन ठीक बाटे, लेकिन तू जा तारा मोची तो एगो हमार काम कर, है हमरा लगे एगो ई मोटरी बाटे, मोटरी तू लेके चल जा अपना साथे। तो भिखारी कहतरन कि ना, हम मोटरी तहार ना ले जाम, काहे कि हम ईमानदारी और मेहनत के पैसा कमा। तो उहे साधु बतैलन कि तू 2 किलो खरी घोर के पी जाइया, उल्टी करबनु तो सोना चांदी उल्टी में निकली। तो उहे सोना चांदी हमार पति लेके आइल बड़न। अब इतना बात सुनते ही वो मंदिर में जितना शिष्या गुरु रहे लो, अब पंडित जी रहलन, उ कहे लगलन कि आजमावल जाओ ई बात के, हमनियों के लगे सोना चांदी बहुत आ जाई। अब वो लोग गए लो फटाफट, जितना शिष्या गुरु रहे लो पंडित जी रहलन, वो फटाफट ले आके खरी आ घोर के पिए लागल लो। अब घोर के पिया ता लो तो धे उल्टी कर के सब जना के तबीयत खराब हो गई। पंडित जी के भी तबीयत खराब हो गई, कितना लोग हॉस्पिटल में गइल। अब इतना बात देखला के बाद पंडित जी अब आग बबूला हो गइलन मोची पे। कहे लगलन कि मोची के ऊपर हम केस करेम, FIR दर्ज करेम। गुस्सा होके जाके थाना में रिपोर्ट लिखवैलन मोची के ऊपर। अभी मोची के ऊपर रिपोर्ट लिखवाल गइल तो पुलिस आइल मोची के गिरफ्तार कैलक। पूछताछ भइल तो मोची कहे लगलन कि देखी लोगिन, सच्चाई ई बात बाटे कि ये पंडित जी या जितना शिष्या गुरु भाई बहन बालो उ लो लालच कैले बालो। तो लालच का बात के, तो यह लालच भइल बा कि महाशिवरात्रि वाले दिन के शिव जी के चर्चा कथा होत रहे मंदिर के प्रांगण में। तो मंदिर के मेन गेट के किनारे वो भिखारी शिव चर्चा कथा सुनत रहलन। वो
ऊ भिखारी ना रहलन, ऊ शिव जी के भेष में, शिव जी ही भिखारी के भेष में आके शिव चर्चा कथा भजन सुनत रहलन। तई पंडित जी देखलन तो कहलन ई भिखारी हवे, एकरा के ले जाके नदी में तू फेंक आव। उहे जौन भिखारी के हम ले गईनी नदी में फेंके, तो उन भिखारी के बहुत अच्छा कुटिया जंगल में बन रहे, जंगल में हम ले जाके छोड़ देनी कुटिया में। आ उहे कुटिया से हम वापस आवत रहनी त उहे भिखारी हमरा के मोटरी बांध के दे देहलन, कहलन कि तू ले जा, आ तू अपना घरे ले जा, आ केहू से बतइह मत। यही चलते हम बतौले नहीं खी, यही चलते हम बतौले नहीं कि सच्चाई, सच्चाई ना बतौले के कारण ही हम बतैले रहनी कि खरी घोर के पी जाइए लोगिन। खरी घोर के पियले बानी तब उल्टी भइल बा, तो इतना ढेर सारे सोना चांदी मिलल बाटे। लेकिन इ लोग इतना लालच कैलक लोग, पंडित जी और जितना ही मंदिर में गुरु शिष्या भाई बहिना बानी लोग, उ जाके लालच कैला के बाद इ सब ये लोग के तबीयत खराब भइल बाटे। हमरा का पता रहे कि इ घटिया हरकते कर ली लो। तब इतना बात सुनते ही पुलिस तुरंत कहता कि कहाँ बाड़न उ साधु बाबा के मठिया, कहाँ बा साधु बाबा, कहाँ बाड़न, चला तू। अब संग में इ मोची के संग में पुलिस और गांव के जितना गुरु बहिना शिष्या रहे लो उ लोग, अब पंडित जी भी संग में चल देहलन। अब गई लो तो जंगल में कुटिया के पास गई लो, देखा था लो कुटिया में उहे भिखारी रहलन। अभी भिखारी के देखते ही पंडित जी कहे लगन, अरे वो तो उहे भिखारी हवन कि हम ये मोची से बोले रहनी कि जा तू जंगल में, जंगल के रास्ते ले जा और नदी में तू ढाह आई है। अब वजह से इतना बात देखते ही वो भिखारी कहे लगलन कि ई कौनो गलती नहीं खे ई मोची में, हम ई मोची के धन संपत्ति देले बानी, आ मोची के मना कइले रहनी, मोची के कौनो गलती नहीं खे, हम आम आदमी नहीं खी, हम कौनो भिखारी नहीं खी, हम भोले बाबा ही हई। भेष बदल के हम वो मंदिर के गेट पे खड़ा रहनी भिखारी के भेष में, लेकिन कोई पहचान ना पैलक। ई मोची हमरा के पहचान लेन। अब इतना बात सुनते ही जितना गांव के गुरु बहिना शिष्या बहिना माता बहिना रहे लो, तुरंत वो शिव जी के चरण में गिर गई लो। पंडित जी भी शिव जी के चरण में गिर गईनी, आशीर्वाद और क्षमा मांगे लगनी कि हे बाबा हमरा से गलती हो गई हटे। तो शिव जी तो ऐसे ही भोला दानी हैं, वो थोड़ा सा भी भक्ति भाव और पूजा पाठ कैला से वो प्रसन्न हो जानी। जौन मोची रहलन, मोचिए के कृपा से, मोचिए के दया दृष्टि से और मोचिए के वजह से ये जितना गांव के शिष्या गुरु भाई बहिना रहे लो और पंडित जी के शिव गुरु से दर्शन भइल। हम यही से कहल जाला कि हर समय केहू के देख के लालच ना कइल जाला कि उ आदमी के पास इतना धन बाटे तो हमरो पास उतना धन होखे के चाही। अभी लो आव ना ताव देखलक लो, लालच करके वो खरी पी लेलक लो, तबीयत खराब हो गई। यही चलते कहल जाला कि लालच ना करे के चाही। हम कहानी के यही जा अंत करतानी। हमार कहानी रउरा लोगन के अच्छा लागल होखी तो लाइक करेम, शेयर करेम और सब्सक्राइब करेम। ज़्यादा से ज़्यादा
कमेंट में हर हर महादेव जरूर से जरूर लिखेम लोगिन। हर हर महादेव, जय जय भोलेनाथ।